पावणा ज्यूं ही आया, मीराबाई माताजी ने बोलिया, माताजी बारे ढोल कांरो बाजे? बोले, कोई रो ब्याव है। बे कुण है? बोले, म्हारा भरतार है। मीराबाई बचपन में माँ ने बोलिया, म्हारा भरतार कठे? म्हारा भरतार किण जगह है? मीराबाई रो हाथ माताजी पकड़्यो और मंदिर में ले जार चारभुजा नाथ की फोटो के सामी कह्यो, तेरा भरतार ए है। मीराबाई ने बचपन में माताजी कह दियो आपरी माँ, तेरा भरतार ए है। उण दिन मीराबाई तो मन में एक ही सोच लियो, अरे मायड़ी, मैं तो सपने में परणी गोपाल, भगवान सूं मेरी शादी हो चुकी है, लेकिन लौकिक संसार में मीराबाई को ससुराल चित्तौड़ में राणा भोजराज जी के साथ है हो। 6 महीना बांको आणो जाणो वियो, 6 महीने के बाद में बांका पतिदेव देहांत हो गयो। और मीराबाई पूरो जीवन मेड़ता का मंदिर में हाथ में करताळा लियोड़ा नाच कूद बितायो और भगवान चारभुजानाथ का भजनां में आपरा नाम कमायो। मीरा वन री कोयली, राणा वन रा ठूंठ, समझावत नहीं समझ्यो थने ले जाती बैकुंठ। दिन मीरा दिन मेड़तो, दिन दिन मरुधर देश। अरे वा दूदाजी राठौड़ की लाडली, कर लिया भगवा। आज दुनिया में दुनिया जाणे, 1000 साल पहली मीराबाई भजन करिया, आज दुनिया जाणे मेड़तो कीरो, मेड़तो कीरो, मीराबाई रो। करोड़पति, लखपति, खरबपति, पदमपति हा, घणा रिपियाळा हा जका मर गया, खप गया, लेकिन बांऊं गांव रो नाम चेंज कोनी वियो। अर मीराबाई खाली भक्ति हूं आपरो गांव रो नाम चेंज करा दियो। मेड़तो कीरो, मीराबाई रो। ये दुनिया में नाम कमाणो साहब बहुत दोरो है, पैसों नाम नहीं चले। बहुत बहुत धन्यवाद। 10,800 रुपये आए झोली में, बहुत बहुत साधुवाद। एक बार तालियों से स्वागत करवाएं आप। 500 रुपये विक्रम सिंह जी सोढा, गोरक्षा कमांडो फोर्स कलेक्टर। 200 रुपये रिनमल सिंह जी, सन ऑफ नगर सिंह जी मेदूसर। 200 रुपये खेत सिंह जी, सन ऑफ धन सिंह जी सेतराऊ। 200 रुपये प्रेम सिंह जी, धन सिंह जी सेतराऊ। बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत साधुवाद। घर जाने को विचार मत करजो, घर वठे ही मिलणो है। आपका घर कहीं नहीं जाएगा, जहां छोड़ के आए हो वहीं मिलेगा। जिण जगह आप घर छोड़ आया हो ना, इसी कॉलोनी में, उणी जगह वही दरवाजो मिलेला। आ कोनी थे जाणो कोई खिड़की चेंज कर दे या मीटर उतार दूजा ले जाए। हाँ, जिण जगह आप आपरो चम्मच छोड़ आया हो, जिण जगह भगोलो रखन आया हो, वो दूध को भगोलो ही बठे फ्रिज में मिलणो है। हाँ, कोनी फ्रिज खोल मिनकी दूध पी जाए, कोनी पिए। हाँ, सत्संग छोड़ घरां में जाजो बस। मोती जी सन ऑफ हाकमराम जी 100 रुपए, वाकाराम जी सन ऑफ खेराज राम जी 200 रुपए, जगदीश जी सन ऑफ जेठाराम जी 500 रुपए, भंवराराम जी सन ऑफ जेठाराम जी गोदारा लीलसर 1100 रुपए, सुरेश जी जुगताराम जी 100 रुपए, मोहनलाल जी जांगिड़ 100 रुपए, नेमीचंद जी रामूलाल जी 1100 रुपए, बाबूपुरी जी सन ऑफ विरदपुरी जी 500 रुपए, नीमाराम जी सुतार 500 रुपए, छगन जी सन ऑफ अर्जुन जी सुतार 100 रुपए, टीकमाराम जी सन ऑफ दुर्गाराम जी प्रजापति इसरोल 100 रुपए, देवाराम जी गोवर्धन जी प्रजापत 500 रुपए, रूप सिंह जी खोखर 100 रुपए, श्रवण जी बख्ताराम जी 202 रुपए, गुप्तदान 100 रुपए, जसराज जी मेहराराम जी माली 100 रुपए, गुप्तदान की राशि 100 रुपए। बहुत बहुत धन्यवाद सभी का। नरपत सिंह जी, जबर सिंह जी, उमरलाई 500 रुपए। ये गौ माता के लिए टिन शेड बनेगा, उसमें सहयोग दिया आपने। गिरधारी राम जी, राउताराम जी, धारवी खुर्द, लक्ष्मण जी सन ऑफ भंवरलाल जी 100 रुपए, पुखराज जी, नारायण राम जी बाड़मेर 500 रुपए, अरुण जी सन ऑफ मोहन जी सुतार 100 रुपए, लक्ष्मी हेमाराम जी 100 रुपए, भवानी सिंह जी, रतन सिंह जी 500 रुपए, मोतीराम जी, केसराम जी 100 रुपए, रतनलाल जी, अर्जुन जी सुतार 500 रुपए, हीराराम जी, लक्ष्मण जी जालीपा 100 रुपए, मूलाराम जी, लक्ष्मण राम जी 200 रुपए, गुप्तदान राशि 100 रुपए, अर्जुन जी वक्ता जी 200 रुपए, धर्माराम जी, बुराराम जी बेरीवाला 500 रुपए, जोगाराम जी, ताजाराम जी, रामसर कुआ 500 रुपए, खरताराम जी सन ऑफ कुंभाराम जी गालाबेरी, नारायण सिंह जी, बाबू सिंह जी 200 रुपए, मोहन राम जी, पुरखा जी 500 रुपए, प्रभुराम जी, जेठाराम जी 500 रुपए, गंगाराम जी, दोलाराम जी भूकर 1100 रुपए, तिलोकपुर जी, गोरखपुर जी 500 रुपए, लूणाराम जी, रेखाराम जी गरल 551 रुपए, गोदारा मोहनलाल जी सन ऑफ भीमाराम जी सन ऑफ पदमाराम जी खड़ीन 1100 रुपए, खुमाणाराम जी सन ऑफ सांगाराम जी जालीपा 200 रुपए, आदूराम जी गंगाराम जी खड़ीन 1100 रुपए, आदूराम जी कुमाराम जी गोदारा रामदेरिया 500 रुपए, प्रभुराम जी साधुराम जी श्रवण जी 1100 रुपए, गुप्तदान राशि 200 रुपए, हनुमान जी रेवताराम जी प्रजापत बांद्रा 200 रुपए, खेताराम जी सांगाराम जी 100 रुपए, लखाराम जी नारायणाराम जी 201 रुपए। यदि नाम बोलण में कोई मिस्टेक होगी हुए तो टेंशन मत लीजियो, 500 रुपया देर पाछो बुलवा दीजियो। हाँ, क्यों मशीनां ज्यादा लाग्योड़ी है, तार घणा लांबा ताण्योड़ा है, जनरेटर थोड़ो नेड़ो पड़्यो है, हो सके कोई करंट रे हिसाब नाम भी आगो पाछो हो जाए, खड़ीन को सड़ीन बोली जावे, रामदेवरो को रामदेवरो बोली जावे। तो आप टेंशन ना लेना, only for 500 rupees new entry, सिर्फ 500 में पाछो बोली जाए। मैं तो बोल दां सांगाराम जी, नारायण राम जी है 500 रुपया, टिन शेड। ओम प्रकाश जी देवासी 200 रुपए, हरीश जी, कीर्ताराम जी 500 रुपये, देवाराम जी 121 रुपये, उमेदाराम जी 100 रुपये, ओम प्रकाश जी 100 रुपये, दूधाराम जी 151 रुपये, जयकिशन जी विश्नोई 500 रुपये, अंबाराम जी 200 रुपये, गणपत जी कड़वासरा 100 रुपये, प्रभुराम जी कड़वासरा 201 रुपये, गोपाल राम जी 101 रुपये। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। मुकेश जी सोलंकी मुंबई 251 रुपये, महावीर सिंह जी उड़ीसा 101 रुपये, सत्येंद्र कुमार जी प्रजापत 300 रुपये, देव जी जांगिड़ 121 रुपये, खरताराम जी जाखड़ 511 रुपये, मंगलाराम जी 101 रुपये, गोरा बांधा शेडवा बाड़मेर 1151 रुपये, श्रीराम जी नवलाराम जी, उमेदाराम जी जाखड़ 101 रुपये, देव जांगिड़ 121 रुपये और भोमाराम जी 200 रुपये। 100 रुपये बलदेव जी, रमेश जी, रुगाराम जी प्रजापति 100 रुपये दिए, बहुत बहुत धन्यवाद सर, दोनों तरफ। भगवान के दरबार में कोई पीछे ना रहे, क्योंकि प्रसाद सबने लिया तो देने का हक भी सबका बनता है। इस भारत में जन्म लिया तो गौ माता को अपने बचाने का फर्ज भी बनता है कि अपन इस धरती पर जन्म लिया तो अपनो फर्ज बने, क्योंकि बेटा रो फर्ज वे मायता की सेवा करनी, बेटा रो फर्ज वे मायता की सेवा करनी, मायता रो कारज सुधारनो, भाई रो फर्ज वे बेन रो कारज सुधारनो। तो आपां रो एक भारत री धरती माथे जन्म लिया, आपां हिंदुत्व में हां, हिंदू सनातन धर्म संस्कृति में आपणो जन्म है। गीता रामायण को पाठ रोजीना करां, सुंदरकांड रोजीना पढ़ां, हनुमान चालीसो रोजीना पढ़ां, बालाजी ने रोजीना हाथ जोड़ां, राम जी री रोजीना जय जयकार बोलां, गायों री जय जयकार बोलां, तो आपणो फर्ज भी बने कि गौ माता ने आपां अथक प्रयास बचाने को करां कि जब तक म्हारी सांस आवे तब तक मैं गाय ने बचावण वास्ते म्हारो तन मन धन अर्पण करूं। बस थोड़ा थोड़ा हूं घणो वे, पांचां री लकड़ी एकण को भारो, यार सुबह जावे गायां के लीलो चारो। थोड़ा थोड़ा हूं घणो वे साहब। 1100 रुपये प्रकाश जी, हदाराम जी प्रजापति, बहुत बहुत धन्यवाद। बोलो श्री राधे मात की जय हो। 101 रुपये सुमेरपुर से अर्जुन जी माली पाली, 101 रुपये शंकरलाल जी भाटी कसुम्बी से, 101 रुपये हंसराज जी मांगीलाल जी चांबू बीकानेर से, 111 रुपये रामलाल जी गुर्जर RJ 27 Saleda बेल्जियम से। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। देखो विदेश हूं आ रिया, बेल्जियम हूं 111 रुपये, बहुत बहुत धन्यवाद। और भगवान ने मीराबाई आपरा दोन्यू हाथ जोड़ी सांवरिया ने कहने लाग्या, भगवान ने कहवे, प्रभु, ई धरती पर एड़ो अंधकार आवेलो, ऐसो अंधकार आवेलो। मीराबाई कलम सूं लिखर चल्या गया, ई धरती पर एड़ो एड़ो पाप रो भारो आवेलो। केड़ो भारो? कि भाई ने भाई नी समझेला, बेटो माँ बाप सूं मुंडो मोड़ेला। आ टेम आई है, ये हकीकत की टाइम है, थोड़े बैठ जाए, शांति रखें, सिर्फ व्यवस्था करने वाले ही खड़े रहें, बाकी सब बैठ जाएं। हाँ, सत्संग में थोड़ी सी शांति रखें साहब। मीराबाई बाप टेम, उन टेम 1000 साल पहले एक बात लिखी कि भाई भाई रो दुश्मन वेला। आज हकीकत है बाबा जी, भाई भाई ने देखणो नी चावे। सामी सामी जे मोड़ो भी बणा दियो वे ना, सामी सामी मकान को एक सरीको मोड़ो बणा दियो वे तो बोले ना, आ खिड़की म्हारे सामी मत करना, वो दरवाजो म्हारे गेट के सामी मत निकाल। जे दूजोड़ा की छाया रे नीमड़े रे नीचे कोई गाड़ी भी छोड़ दी वे तो छोरा ने कहे, काका ने कहे, गाड़ी हटा, अठे मेरो ट्रैक्टर छूटे। एक भाई भाई रे खून रो प्यासो होवे। अरे भाई तो राम जी रे हाथे हो लंका ने जीत ली, भाई तो राम जी रे हाथे हो लंका ने जीत ली। अरे भाई तो रावण को दुश्मन एंटी वियो, लंका चली गई। विभीषण के लात लगाई, लंका चली गई। ए राम जी रे हाथे लक्ष्मण लंका ने जीत ली। देखो भाई भाई रो इतो प्रेम विया करे साहब, भाई है। संसार में जीमणो माँ रे हाथ रो वो भले जहर, बड़े प्रेम से सुनिएगा, जीमणो माँ रे हाथ रो वो भले जहर, यार बैठणो तो भायां रे बिचे वो भले बेर, यार छाया तो मोखा री वो भले केर, यार जाणो तो 12 महीना आळे मार्ग, खाई लेणो 5 किलोमीटर को फेर, गोतो खा लेणो लेकिन शॉर्टकट और बाईपास काम में। अबे घणा करा लोग बैठा के बाईपास चालो, यार बाईपास तो सर्जरी खोटी कर दी है, बाईपास तो ऑपरेशन वे थोड़ा दिनों काई करायो, बाईपास करायो, बाईपास कनेक्शन खोटा है। कनेक्शन कराओ जण सीधोड़ो कराओ। बूढ़िया ने पूछो, पांच पांच भाई वेता भेळा, पांच पांच भाई, आज हूं 40 साल पहली पांच पांच भाई एक परिवार में रहता, एक राशन कार्ड में नाम वेता 34 38, एक राशन कार्ड में नाम वेता 34 38। अब राशन कार्ड में नाम किता? हम दो और हमारे है ही कोनी। है कठूं, प्रेम तो है ही कोनी थारे। के लारे कोई एक आधो कुरकुरो जलमियो, बीरी आंख ऊंची चढ़्योड़ी। हैं? डोडो देखे, काला काला चश्मा मांयने डोला। क्योंकि प्रेम नहीं है, प्रेम खत्म हो रियो है। प्रेम ने तो लोग बाजार में ढूंढ रिया है, 1 किलो प्रेम देवो, नहीं मिले प्रेम। प्रेम रा मार्ग बांका है। माँ बाप सूं ही प्रेम नहीं करियो तो लारे बस राशन कार्ड खत्म होणो ही है। बोले, थारा माँ बाप कठे? म्हारा माँ बाप तो गांव में रहवे, थूं? बोले, मैं शहर में, 25-50 का मेरे पास प्लॉट है, डबल फ्लोर है, ऊपरले फ्लोर में किराएदार रहते हैं, निचले में मैं रहता हूँ। मेरा मोंटू स्कूल जाता, खाली मोंटू ही है वो, मोटो वेज ने मोंटू दे टूंपो। यही होणा है साहब, यही होणा है, क्योंकि तू थारा माँ बाप री सेवा नहीं करी तो थारा आळो थारी सेवा कोनी करेला। ये तो राख न रखावणो है साहब। आपने किसी को पानी पिलाया तो आपको कोई पानी पिलाएगा, आपने यदि किसी को भोजन खिलाया तो तुझे भी कोई भोजन। आपने 1100 दिए तो आप कल मंदिर में जाके मांगने के हकदार हो। थे 1100 दिया ना तो मंदिर में छाती ठोकर कह सके, ए सांवरिया, रात मैं गौशाला में दान दियो, म्हारे शरीर को कष्ट तब थने दूर करनो है। जणे साहब, आ भभूति काम करे, भभूति, भभूति इयां काम कोनी करे, भभूति री भली फाका लेणा हरू कर दे, इयां भभूति काम कोनी करे, भभूति रो कारण करने को कारण भी दूजो है। क्योंकि माँ बाप से बड़ो कोई तीर्थ धरती पर नहीं है। मैं तो जहाँ भी जाता हूँ खुला बोलता हूँ कि भगवान कीरा ते खोटी करे। ध्यान से सुनिएगा, भगवान कीरा ते खोटी करे, आदमी हाथा कर आपकी उम्र छोटी करे। आज उम्र छोटी हो रही है, 35, 45, 40 में लास्ट। 40 साल की उम्र ने केवे बुढ़ापो आ गयो। बूढ़िया बैठा 90-90 साल का, देसी घी आज भी किलो खा जावे, किलो घी जीमण की हिम्मत राखे बा। बांरी गाड़ी आज ही एवरेज देवे 24 को और 25 को। अर आपां 6 में 3 में फॉर्च्यूनर कादा में खड़ा है। एवरेज बिगड़ गया, बिगड़ गया, डालडो खावे। भगवान कीरा ते खोटी करे, आदमी हाथा करे आपरी उम्र छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे। माँ बाप ने पूछो औलाद कितनी दोरी मोटी वे। एक माँ वे ना माँ, एक माँ को जाके सुबह पूछना, अपनी माँ को पूछना सुबह जाके, साहब मैं तो इस धरती पर बहुत बड़ा अभागी हूँ, मेरी दुनिया में माँ नहीं, इसलिए मैं जन्म से जब समझ्यो हूँ, 9 साल की उम्र हूँ हरू वियोड़ो हूँ, जब मेरी उम्र थी 9 साल की, उस दिन से भजन गा रहा हूँ सिर्फ गौ माता के लिए, क्योंकि मेरी दुनिया में माँ नहीं है, लेकिन मैं एक प्रण ले लियो कि मैं जिंदो हूँ जिते म्हारी माँ ने बचाऊं, गौ माता ने। बस मेरा नियम, 18 साल हो गए, सिर्फ माँ के लिए बोलता हूँ, सिर्फ माँ के लिए। यार कोई बेटो कह दे ना म्हारा माँ बाप म्हारूं न्यारा रहवे, ओम डिगना उसके मोबाइल में कभी नंबर सेव नहीं करता है ना, क्योंकि वो माँ बाप का नहीं है तो अपना कभी। ऐसे नुगरे का तो आप contact list is out of block list, उसको एक ब्लॉक का ऑप्शन आता है, उसमें डाल दे बस। हाँ, क्योंकि जो माँ बाप ने धोखो दे सके, वो कणी अपना हुतोड़ा माथा में जूता भी धरवा सके। जणे मैं जाऊं जठे बोलूं कि भगवान कीरा ते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे। घणा दिराया खिलौना, घणा दिराया बांकिया, माँ बाप छाती रे चेप दोरा घणा राखिया, पेट माथे गुड़ाता, छाती माथे लुटाता, छोटा छोटा कवा देर माँ दोरी घणा घिटाता। मिनख वे तो माँ बाप री कदर करनी भूलजो मती। अरे मायता री ठोड़ आपां ने एक दिन जाणो है, अरे बूढ़िया रो पद एक दिन आपां ने पाणो है। क्योंकि इनका ट्रांसफर होगा और अपना प्रमोशन होगा। ए दादा बणिया, आपां एक दिन दादा बणांला। इसलिए माँ को दर्द माँ ही जाणे है। तो कभी माँ के पास जाके बैठना, कभी टाइम मिले संडे सैटरडे को, तो एक दिन माँ के पास, मेरे कहने से कल सुबह जाके माँ के पास बैठना और माँ को बोलना, माता जी प्रणाम। माँ कही, बेटा कांई बात है आज ओ पाणी इयां कीकर चढ़े है? पाणी तो ऊपरूं नीचो आणो चाहिए। आज आ सासू बहू रे पगां कियां लागी? आज बेटो पूछे प्रणाम, बोले हाँ, मैं राते जागण में गयो, राते कोई टाबर आयो, वो टाबर कह्यो माँ ने प्रणाम करणो है। तो माँ बोलेला, बेटा जीवतो रहे, 1000 बरी उम्र है, घणी लक्ष्मी रो धणी वे। माँ बहुत लंबो आशीर्वाद दिया करे, म्हारे कने आशीर्वाद री कोई कमी नी, इतो लंबो आशीर्वाद देवे, बी आशीर्वाद में सबूं बेलड़ियां निकले, अर बेलड़ियां का फल भी मोटा लागे। यार थाने शॉर्टकट रो आशीर्वाद लेणो वे नी, जरे कोई पेंट बुशर्ट वाला ने कहणो, अंकल जी प्रणाम। अंकल जी कही खुश रहे, क्यों नितर रोवतो रही, तू कहे जणी खुश रही, क्योंकि आप ऐसों के साथ ऐसा ही होगा तो ऐसा ही मिलेगा, क्योंकि 100 रुपए में 83 रुपए ही बैलेंस मिलता है, 100 में 100 नहीं मिलता, 555 में 555 मिलते हैं। ये जियो का मामला है। तो कभी जाके अपनी माँ के पास सुबह जाके पूछना, माँ, म्हारो जन्म वियो, उण समय थने दर्द कितो वियो? म्हारी बात समझ रिया हो? अपनी माँ को सुबह जाके पूछना कि मेरा जब जन्म हुआ था 1984, 24 नवंबर को, शनिवार को दिन हो, ए लागता फागण की चौदसी, बार हो शुक्रवार, मैं जलमियो उण दिन थने दर्द कितो वियो? सज्जनों, ई धरती पर, ई भारत देश में कोई माँ नहीं है जो आपरो दर्द बता सके। मैं वादो करूं आपने, ये मातृशक्तियां बैठी है 50-60, एक भी माँ नहीं है धरती पर जो आपरो दर्द आपरा बेटा ने बता सके। तू जलमियो चांदनी चौदस को, मने दर्द कितो वियो, माँ नी बतावेला। क्यों बा माँ कही, बेटा, वो दर्द तू सुण भी नी सके, क्योंकि माँ री हिम्मत बहुत तेज विया करे साहब, जकी 9 महीना पेट में राख सके, बा कदी आपरा बेटा ने दर्द री बात कोनी बतावेला। इतो मोटो दर्द वे माँ को। आ माँ आवे, अर चाहे माँ ही घरूं बारे बंध्योड़ी खूंटे माथे गाय वे, अर चाहे बा माँ को प्लास्टिक की थैली खावे रोड माथे। अब सुणियो वेला जोधपुर में अबार 3 दिन पहली 35 गायां मरगी दूषित कचरो खाणा। जका नुगरा नाजोगा नीच कमीण असामाजिक तत्व लोग कह रिया है, ये तो मामला हमारे लेवल का नहीं है। मैं गया बठे, फोन ऊं बात करी, कई मोटा मोटा जका कहता हम तो बहुत बड़े धुरंधर हैं, जका धुरंधर बड़गा गौशालियां में। मैं कियो डोला काढ देऊं बारे, डोला तेरे बाप ने, बारे आओ। बोले नहीं, साहब घर पे नहीं है। मैं कियो साहब तो जाई मथुरादास माथुर में, वे ही साहब रे हार्ट आळो ऑपरेशन। एड़ा एड़ा नीच लोग है जो गौ माता रे माथे राजनीति कर रिया है कि ये मामला हमारा नहीं है, ये मामला तो निगम का है, जो गाय वास्ते एड़ा दर्द कर रिया है। साहब, एक दर्द की बात है, दर्द की बात है। इसलिए मेरे युवा जो नौजवान साथी है म्हारा युवा, जका 30 साल हूं महीने महीने है, 30 हूं बारे बारे, 35 साल और 30 साल की उम्र में है, बाने म्हारो हाथ जोड़ के निवेदन है, आज के बाद में कभी माँ बाप के सामने मत बोलना। माँ बाप के सामने यदि आपने बोल दिया तो आपरी पढ़ाई पूरी बेकार। माँ बाप जन्म दियो आपाने, माँ बाप दोरा घणा मोटा करिया आपाने साहब। इस धरती पर माँ बाप से बड़ो कोई दौलत, माँ बाप से कोई धन नहीं है। मेरी बात कोई ने खारी लागती वेला, ए लागे तो लागण दियो, मने तो सरपंच बणनो कोनी। यार कोई ने हाची खारी लागे तो घरे जार दो इनो री पुड़ी, दो नींबू र थोड़ो नमक नाखर पी लीजो ना, मने कोई टेंशन वाली बात कोनी। आ कोनी थाने खारी लागणो, म्हारा कोई सरपंच रा वोट कटे। या थाने बात घणी खारी लागी तो दिल्ली हालो कोनी, थारा हालिया बिना म्हारी गाय राष्ट्रमाता घोषित वे कोनी। घणा लोग मने दिन में कई बार फोन आया करे म्हारे कने के राते थे माइक में ए माँ बाप रे बारे में इयां कहवा अच्छी बात है, ए बेटा रे बारे में थे राते खारा घणा बोलता। मैं कियो थारा माँ बाप कटे? बोले म्हारा माँ बाप तो गाँव में। मैं कियो थू कटे मरे है? बोले मैं म्हारी बींदणी लियोड़ो हेर में बैठो। मैं कियो दोनों ही पंखा लटक जाओ, फुर्ती कर पंखा लटक। है, थे नहीं लटको, थारी औलाद लटका दे। ये पक्की पेटेंट बात है। बोलो श्री माता पिता गुरुदेव की। बात अच्छी लागी ना? खारी तो कोनी लागी ना? बूढ़िया ने तो खारी कोनी लागी, थाकी सेवा सुबह हूं चालू हो जाए, टेंशन ना लियो। हाँ, अब राशन कार्ड में हम दो हमारे दो नहीं, हम दो हमारे माता पिता दादा दादी सब हाथे। हाँ। अरे वाह भाई, विक्रम जी पटेल 101 रुपया ऑनलाइन दिया। अमी जी प्रजापति समदड़ी से 101 रुपये, सवाई राम जी सुतार 111 रुपये, भरत जी देवासी 101 रुपये, कालू भाई जी प्रजापति 101 रुपये, खरताराम जी 500 रुपये, चंदन मोबाइल हुबली कर्नाटक 500 रुपये, ओम प्रकाश जी जाखड़ 300 रुपये, संतोष जी प्रजापति 201 रुपये, सवाई राम जी सुतार 111 रुपये, धन जी 500 रुपये, गंगाराम जी विष्णु 1100 रुपये, अरविंद पुरी जी 100 रुपये, सुखदेव जी भाटी 101 रुपये, दिनेश कुमार जी 100 रुपये, महालक्ष्मी एल्यूमिनियम रामजी री गोळ 100 रुपये, प्रेम प्रकाश जी 500 रुपये, हुआराम जी शिवर 201 रुपये, रमेश जी हुडा 511 रुपये, रेवतराम जी, छगनाराम जी 100 रुपये। बहुत बहुत धन्यवाद है सर। जो भी ऑनलाइन दे रहे हैं उन सबका कोटि कोटि साधुवाद। वांकल माता सेवा समिति आपका तहे दिल से साधुवाद देती है। 101 रुपये गोपाल राम जी बाना का बास ओसियां, 201 रुपये राजपुरोहित ग्रुप डीडी न्यू दिल्ली से लाइव देख रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद। सबां ने जय रघुनाथ जी री खमा घणी। माता पिता परमात्मा थने मिले न दूजी वार, जिसने करी माँ बाप की सेवा उनका तो बेड़ा पार। जो सेवा करी माँ बाप की, वांरो बेड़ो पार है। बांरी गाड़ी ने कोई मार्ग में रोकण वाळो कोनी। यार जो माँ बाप सूं अलग रवे, जो माँ बाप की सेवा करे बी बेटा ने एक दिन मिलो, और जो माँ बाप की सेवा नी करे बीरूं मिलो, एक महीना में थाने रिजल्ट सामे आ जाए। कि कियो बेटो चोखी रोटी खावे और कियो बेटो लड़ाई में रोटी खावे। जिण घर में माँ बाप की सेवा नहीं है, उण घर में 24 ही घंटे कलह और कांइस, 24 घंटा लड़ाई, भगोला रे चमचिया रे।